मां इंदिरा शबनम इंदू, फेसबुक ते इंदिरा पूनावाला। हींअर मां पूना महाराष्ट्र भारत मां ॻाल्हाए रही आहियां। मां सिंध में ॼावल कराची जी आहियां ऐं द्वारका में मां असां निकिरी आयासीं ऐं तंहिंखां हैदराबाद जो मुंहिंजो थी आहे। मां पेश करे रही आहियां पंहिंजो हिकिड़ो गज़ल, सिंधीअ जी गज़ल। उमेद रखां थी त तव्हांखे पसंदि ज़रूरु ईंदो, पंहिंजे ई आवाज़ में। महिरबानी। ज़िंदगीअ खे आज़माईंदा रहियासीं, ग़म जा गीत बि गुनगुनाईंदा रहियासीं। ज़िंदगीअ खे आज़माईंदा रहियासीं, ग़म जा गीत बि गुनगुनाईंदा रहियासीं। गौर फरमायो, हुन जी हर चोट मुबहम ऐं नाज़ुक। हुन जी हर चोट मुबहम ऐं नाज़ुक, समझी सही मुस्कुराईंदा रहियासीं। जेको बि ज़िंदगीअ ॾिनो आज़मूदो, जेकी बि ज़िंदगी ॾिनो आज़मूदो, कौड़े खे मिठड़ो बणाईंदा रहियासीं। हाणे मां ॾाढी तिखी ॻाल्हि चवण वारी आहियां। जित दिल चयो ज़मीर मञियो, जित दिल चयो ज़मीर मञियो, सजदे में सिर खे झुकाईंदा रहियासीं। जिते दिल चयो ऐं ज़मीर मञियो, सजदे में सिर खे झुकाईंदा हलियासीं। कुझु अहिड़ो असरु थियो शख़्सियत जो शबनम, कुझु अहिड़ो असरु थियो शख़्सियत जो शबनम, दोस्त दुश्मन खे यादि कराईंदा रहियासीं। दोस्त दुश्मन खे यादि कराईंदा रहियासीं। कुझु अहिड़ो असरु थियो शख़्सियत जो शबनम, दोस्त दुश्मन खे यादि कराईंदा रहियासीं। गीत इंदिरा शबनम इंदू, पूना मां महाराष्ट्र मां, सिंधी जेको आहे सो ही गज़ल मां चई रही आहियां।